सिंधुनि जी नगरी उल्हासनगर जी हिक सिंधियाणी मुस्कान आहूजा जंहिं हिकिड़ी हाउसवाइफ हुजण सां गॾोगॾु सिंधियत खे अलॻि तरीक़े सां प्रमोट कयो आहे। हिननि जी कला, हिननि जो हुनर आहे कुकिंग ऐं अॼुकल्ह जे सोशल मीडिया ऐं यूट्यूब जे प्लेटफॉर्म्स जे माध्यम सां हिननि पंहिंजी कला में बेहद नालो कमायो आहे। अॼु मुस्कान आहूजा खे क़रीबन 1 लख खां बि वधीक यूट्यूब सब्सक्राइबर्स आहिनि। हिननि जा वीडियोस देश विदेश में ॾिठा था वञनि ऐं गॾु गॾु साराया बि था वञनि। हिननि जे हुनर खे ॾिसंदे रोशनी कमल फाउंडेशन हिननि खे बेस्ट सिंधी ब्लॉगर जो अवार्ड थी प्रस्तुत करे। ज़ोरदार ताड़ियों मुस्कान आहूजा जे लाइ, ज़ोरदार ताड़ियों। मां चाहींदुसि कि जेसि ताईं उहो मथे चढ़े थी तव्हां ज़ोरदार ताड़ियों वॼायो, छो त हीअ असांजी उल्हासनगर जी हिकु न्याणी आहे, सिंधियाणी आहे, जंहिंखे 1 लख खां बि वधीक यूट्यूब सब्सक्राइबर अथसि। ज़ोरदार ताड़ियों। पहिरीं हिकु अहिड़ी मां चाहींदुसि कि सिंधियाणी आहे उल्हासनगर में जंहिंखे सिल्वर बटन मिलियो आहे। ज़ोरदार ताड़ियों हिकु दफ़ो वरी मुस्कान आहूजा लाइ। ताड़ियों जाम घटि आहिनि पर हिन जो कंटेंट तव्हां ॾिसंदव न त एतिरो सुठो कंटेंट आहे। भले ई हिनखे सिंधी फूड ब्लॉगर जो अॼु अवॉर्ड मिली रहियो आहे पर सिंधी कम्युनिटी, सिंधी कल्चर खे वधाइण लाइ घणो ई कुझु करे रही आहे। तव्हां हिन जे यूट्यूब चैनल खे अगरि ॾिसंदव, मां जीअं थो चवां कि इंस्टाग्राम न आहे, यूट्यूब आहे। यूट्यूब में 1 लख खां बि वधीक सब्सक्राइबर ॾाढी ॾुखी ॻाल्हि हूंदी आहे पर 2017 में हिन स्टार्ट कयो आहे ऐं हाणे अॼु 2023 में ही हिते पहुची आहे ऐं असां सभिनी जे सहकार सां, बराबरि न? बिल्कुलु। त ज़ोरदार ताड़ियूं मुस्कान आहूजा लाइ। रांझन नाइट आहे त ज़ोरदार ताड़ियूं मुस्कान आहूजा लाइ। ही असांजी सिंधी अनमोल रतन आहे ऐं असां उन्हनि खे सिंधु अवॉर्ड ॾेई रहिया आहियूं, सिंधी बेस्ट फूड ब्लॉगर जो। ज़ोरदार ताड़ियूं। ऐं रोशनी कमल फाउंडेशन मां डॉक्टर रोशनी उन्हनि खे मोमेंटो ॾेई करे उनजे सम्मान करे रहिया आहिनि। थैंक यू वेरी मच दोस्तों।